ताम एड़ो मानू है जे हज़रत मौलाना अब्दुल्ला चांडी जी ज़ियारत की हुई तमाम कहीं भी ना मौलाना अब्दुल्ला चांडी रहमतुल्लाह अलैह असा जे सिंध धरती जा तमाम वडी शख्सियत तमाम हाय हाय अल्लाह ताला उनके कब्र जे मथा करोड़ा रंग जा मीन नाज़िल फरमाए आशिक़ रसूल ही शेर जो हींअर चवां तो उन्हें जे पुट जो मुझे याद आ साईं जन जॾहिं इहो शेर मां मूंखे ॾिनऊं ॿुधऊं पोइ चयूं त इहो मुंहिंजे पुट जो शेर आहे पर इन शेर में ॼण त मूंखे बि मारे वियो इहे चांडे साहिब जा लफ़्ज़ मां मूंखे साईं फरमायो ॿोल हुया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया अलाह जी कुदरत साईं जन खे 3 फर्ज़ंद हुया वॾो फर्ज़ंद मौलाना अब्दुल हमीद वो शीए मज़हब में हलियो वियो ऐं शीयनि जो वॾो ज़ाकिर अब्दुल हमीद चांडी ॿिए पुट जो नालो हो अब्दुल मजीद जंहिंजो ही शेर आहे उहो वरी अलाह जो बानड़ो वरी जेके अॼुकल्ह छा सॾींदा आहिनि हिनखे कामरेड उहो वीचारो वरी कामरेड में हलियो वियो टियों पुट हुयो अब्दुल रशीद वो मौली साहब भी थियो वो वीचारो कुछ ख़िदमत दीन जे में उहो भी हुयो हर को पंहिंजे पंहिंजे जाइ ते उन्हनि जो वरी तमाम तावीज़ मामलो मशहूर ऐं टई पंहिंजे पंहिंजे फन में वॾा माहिर हाणे हीउ जेको शेर आहे इहो उन कामरेड साहब जो आहे जंहिंखे दुनिया सरकश सिंधी चवंदी आहे इहो नालो ॿुधो अथव अलाए कोन ॿुधो अथव हाँ सरकश सिंधी अलाह जी कुदरत आहे उन्हनि जो पोयों दौर कीअं गुज़रियो अलाह ॼाणे बाना ॼाणनि पर हे साईं चांडे साहिब जी ज़िंदगीअ में मां शेर ॻायो ऐं मूंखे ईअं जे ॿुधायांव थो साईं चांडे साहिब जो त हिन में शेर में ॼण त मूंखे बि मारे वियो आहे कीअं ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया अरब तोड़े अजम जे सोहणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे मोहम्मद मुस्तफ़ा जो मुस्कुरायो रोशनी थी वई दिलियूं मुर्द थियूं ज़िंदा दिलियूं मुर्द थियूं ज़िंदा मुअन में ज़िंदगी थी वई दुनिया जे गम ज़दन लई ईद खां भी वधे ख़ुशी थी वई दफ़े थियो ज़ुल्म ॾाढनि ज़ालिमनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया अरब तोड़े अजम जे सोहणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे सितारो थे न को साम्हूं अचे सुहिणे जे चमकंदो मिठनि जे मुस्कुराहट ते कमर वियो हेठि झुरकंदो थियो शाहे जहां अॻियां शुआए शम्स शर्मंदो फलक ऐं चंड सिजतारनि फलक ऐं चंड सिजतारनि सभिनि जा वात पटिजी विया अरब तोड़े अजम जे सोहणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे
हुस्न यूसुफ जे मस्तानो कयो हिकड़ी ज़लीखा के मगर सूरत मुहम्मद जे विधो हैरत में दुनिया के हुस्न यूसुफ जे मस्तानो कयो हिकड़ी ज़लीखा के मगर सूरत मुहम्मद जे विधो हैरत में दुनिया के चयो हर तरफ़ खां हूरन मुबारक ॾई हलीमा के चयो हर तरफ़ खां हूरन मुबारक ॾई हलीमा के अता अहिड़ी थी जो माहिरुन जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे ज़मीन जूं ज़िंदगियूं गॾियूं फलक वारा लही आया पदम बोसीअ जे ख़ातिर चंड सिजतारा लही आया ॾिसण दिलबर खे अॻियां अंबिया सारा लही आया ॾिसण दिलबर खे अॻियां अंबिया सारा लही आया ख़ुदा जे दादिले वटि ख़ुदा जे दादिले वटि दादिलनि जा वात पटिजी विया ख़ुदा जे दादिले वटि दादिलनि जा वात पटिजी विया अरब तोड़े अजम जे सोहणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे मुहम्मद मुस्तफ़ा आयो बहारनि खे थी सुरहाई लथा दिलियुनि त मुंझारा मिली ख़ुशियुनि जी वाधाई मुहम्मद मुस्तफ़ा आयो बहारनि खे थी सुरहाई लथा दिलियुनि त मुंझारा मिली ख़ुशियुनि जी वाधाई ॾिसी सुरहाण साईं जे लबनि जी लाल लाई ॾिसी सुरहाण साईं जे लबनि जी लाल लाई ख़ुदा जाने थो गुलशन में गुलनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे मता सम्झे मुहम्मद ते रुगो उम्मत चरी थी पई मता सम्झे मुहम्मद ते रुगो उम्मत चरी थी पई कदम जो अर्श ते पियो अर्श जी ज़ीनत चरी थी पई मता सम्झे मुहम्मद ते रुगो उम्मत चरी थी पई कदम जो अर्श ते पियो अर्श जी ज़ीनत चरी थी पई जहन्नम वियो विसामी इश्क में जन्नत चरी थी पई जहन्नम वियो विसामी इश्क में जन्नत चरी थी पई हबीबन खे ॾिसी हूरुन परन जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे ॾिसो शीरीन लय फरहाद चांडिया सिर विञायो हो ॾिसो शीरीन लय फरहाद चांडिया सिर विञायो हो हिते मेहर फ़क़ति सुहिणीअ जे दिलड़ीअ खे सतायो हो ॾिसो शीरीन लय फरहाद चांडिया सिर विञायो हो हिते मेहर फ़क़ति सुहिणीअ जे दिलड़ीअ खे सतायो हो रुखे लैला बि हिकिड़े केस खे मजनो बनायो हो रुखे लैला बि हिकिड़े केस खे मजनो बनायो हो मगर हिकिड़े हज़ारनि सरकशनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे घणनि जा वात पटिजी विया अरब तोड़े अजम जे सोहणनि जा वात पटिजी विया ॾिसी महबूब आलम खे